अस्सलाम वालेकुम नाजरीन, तासु गोरे अबासिन खबर रज़ीम शाहिद जांजेब द कौमी एयरलाइन यूरोप लपारा फ्लाइट ऑपरेशन सुलूर निम काला रुस्ता बहाल शो लुमड़ाने परवाज 100% बुकिंग सर पेरिस ता रवान शो द पाकिस्तान कौमी एयरलाइन PIA यूरोप लपारा फ्लाइट ऑपरेशन सुलूर निम काला रुस्ता बिया शुरू करो लुमड़ाने परवाज P के साथ सोचत द 100% बुकिंग सर पेरिस पलारा रवान शो चिपदी के 330 मुसाफरा शामिल दी द फ्लाइट ऑपरेशन द बहाली पर मुनासब तरसरा शिव तकरीब की दिफा वजीर ख्वाजा सफ़वेल की द कौमी एयरलाइन द गाटू लारो पंदे दो दवजा बार मुल्की पाकिस्तान सख्त मुश्किलात सरा मखशवे हगवेल द फ्लाइट ऑपरेशन बहाली द कौमी एयरलाइन अहमियत और ज़रूरत ज़ाहिर कई ख्वाजा से वाज़ह करा कि कौमी एयरलाइन दमल कौमी शनाख्त हिस्सा दा और दे बहाली ज़रूरत अगर ज़्यादा करा द एयरलाइन निष्कारी कवल ज़रूरत दे तरसो दे कारगिर्दी खाशी د دفاع وزیر یادونه وکړه چې قومي ایرلاین به د بار ملکي پاکستانیانو مړي د روپو اخیستونه بغیر وطن ته راوړل خو د فلایټ اپریشن د بندېدو د وجه دا اسانتیا ختمه شوې وه اوس یورپ لپاره پروازونه بیا شروع شوي د شین سپومۍ بیرغ به یو ځل بیا د یورپ په فضاګانو کې پورته کیږي خواجه آصف ویل چې یو غیر ذمه دارانه بیان قومي ایرلاین ته نقصان ورسو د احتساب کول پکار دی هغه زیاته کړه د دې نقصان لرې کولو لپاره حکومت ضروري اقدامات کړي دي د یورپ لپاره د فلایټ ریشن بحالي د قومي ایرلاین لپاره یو مثبت قدم دی چې نه یوازې بار ملکي پاکستانیانو ته به اسانتیاګانې برابره کیږي بلکې د ملک ملي وقار ته به هم یو وعده ورکړل شي داسې مزید خبرونو لپاره اباسین خبر لایک او سبسکرایب ضرور کوئ